मुहम्मद नालो कहीं मुंतखब कयो जो मुझे करीम रब कायनात में कंहिंखे नसीब न कयई जियां हसन ऐं हुसैन मुझे रब कंहिंखे नसीब न कया ये मुझे महबूब मुस्तफा जो मुहम्मद इस्म भी रब कंहिंखे नसीब को न कयो। याद रख मुझा दोस्त अरशनते मुहम्मद फरशते मुहम्मद हरफ चार हुजूर बनाया यार भी पंजा चार वरी अल्लाह जे इस्म ज़ात जे निहार 99 नाला अल्लाह जा सिफाती हिकड़ो नालो अल्लाह जो इस्म ज़ात हो आहे अल्लाह चाहे वरी चो अल्लाह जा 99 नाला सिफाती जह नाले खे वठ उन्हें जी माना जब्बारा माना मौजूद गफ्फारा माना मौजूद सत्तारा माना मौजूद पर जॾहिं चवंदे अल्लाह तो उन जी का माना ही काने का जॾहिं चवंदे अल्लाह उन जी का माना ही काने का छाजे करे इन ज़रे के भी खोलिया मुझे बेनियाज़ रब पंहिंजा सिफाती नालन जो सिफतूं पंहिंजे महबूब खे ॾिनियूं पर इस्म ज़ात रब पंहिंजे कुदरत में पाण रखियो अन्या खोलिया उन इस्म ज़ात में अखर घणा हन अलिफ लाम ज़बर अल्लाम अलिफ लाह पेशो अखर घणा हन गाला ॾाढिया चौथो डिजी अखर घणा हन पंज मुझे रब जे ज़ात खोले खोले बुधायो आ ततगीर वारी चादर जे हेठा पंजन खे मां रब बनायो आ ऐं मक्के ऐं मदीने में चैन यारन खे वरी मुझे मुस्तफा बनायो आ चैन सा भी प्यारा पंजन सा भी प्यारा इहो ही निशाना जो जंहिंजो चैन पंजन सा प्यारा तंहिंजो रब हिते हुते कयो बेड़ो पारा कॾहिं भी तारा जी ऐं वट खणी हुजूर जे सहाबा जो शान कॾहिं भुलजी भी न तकींद जो कजा हुजूर जे सहाबा जो शान कॾहिं भी तोड़न जी कोशिश न कजा ऐ मुझा दोस्त अजीज किथे ॾिसंदे त मुझे महबूब पंहिंजे सहाबा खे अलाए केस ताईं पहुचाए छॾियो किथे निहारींदे हुजूर जे आल ॾे त अलाए किथे आ बस हिकिड़ो जुमिलो चई भले मां उथां मूंखे दुख कोन थींदो त जन खे सहाबी चइबो आ सहाबी कंहिंखे चइबो आ जो जेके हुजूर जे पोयां पोयां हलंदा हन हुजूर जे कदमन जे पोयां हलंदा हन हुजूर जे हुक्म ते लब्बैक चवंदा हन हुजूर जे हुक्म ते बच्चा जानियूं घर कुर्बान कंदा हन उन्हनि खे सहाबी चइबो आ आले रसूल कंहिंखे चइबो आ जो जेको पोयां कदमन जे पोयां हलंदो आ उनखे असहाबे रसूल चइबो आ पर जेको कुल्हड़न ते चढ़ी सवारी कंदो आ उनखे आले रसूल चइबो सुभान अल्लाह आले रसूल ता जान कुर्बान मुझे महबूब मुस्तफा जा दीवाना बाकी शेर खुदा जे ला याद रखी छॾ अञा जे कॾहिं मां तवील वींदुमि त टाइम 8 खां चढ़ी वेंदो 8 आखिरी टाइम मूंखे मिलियल आहे शेर खुदा छा आहे बस इहो जुमिलो हिकिड़ो चवंदुसि मां त मुंहिंजो खुदा ॼाणे ऐं ॿियो मुंहिंजो महबूब मुस्तफा ॼाणे बस वधिक मौला कायनात ला मां कुछ भी नथो चई सघां त मुंहिंजो मौला छा आहे मुंहिंजो सुहिणो अली छा आहे ऐं मुंहिंजा दोस्त अजीज अली छा आहे जुमलन में चवण दे अली उहो आहे जे हिकिड़ी नमाज कज़ा थी त ख़ुदा कायनात जो निज़ाम मुंजमिद करे छॾियो हो अली उहो मां मोटी अचां पंहिंजी जगह ते मां अर्ज पे कयो मुंहिंजा दोस्त अजीज इबादत करण जे लाइ खुदा जे खौफ जो हुजण ज़रूरी आहे ऐं इबादत खे बचाइण जे लाइ इश्क मुस्तफा जो हुजण ज़रूरी आहे इश्क मुस्तफा छाके चइबो आ खौफे खुदा छाके चइबो आ अल्लाह जो खौफ उनखे चइबो आ जंहिंजे दिल में खुदा जो खौफ हूंदो आ हिते जेखां पुछ अदा सजण तूं खुदा खां डिॼींदो चवंदो मौलवी दिमाग़ ख़राब थई छा खुदा खां नथो डिॼां बाक़ी चाचे खां थो डिॼां छा
अदा कुर्बान तुझे अंदर में, अदा मोहम्मद ईसा सोलंगी तुझे अंदर में, अदा कीरिया फकीर ये बटरे नाला हन, हाजी बशीर कीरिया मंजूर कीरिया तमाजे अंदर में इश्क़े मुस्तफा जो हेडो जलसो करायो तो ऐ मुझा दोस्त हकीकत इन जे बरकसा जन जे अंदर में खुदा जो खौफ हुंदो आ उन जी निशानी इहा उहे खुदा जे मखलूक के कदह भी तकलीफ दियण जो को न सोचींदा जन जे अंदर में खुदा जो खौफ हुंदो आ इंसान तछा पर हो जानवरन के भी तकलीफ दींदो कोन बर्दाश्त कंदा हन। बीबी राबिया बसरी जी नंढड़ी गाल बुधाया रस्ते में वनी रही आ अल्लाह जी ने का सालिह बानड़िया इबादत गुजारा तहज्जुद गुजारा इशराक गुजारा रस्ते में डिठई एकड़ो कुतड़े जो बचड़ो उन बुख में आवाज करे रहो हो दाहू करे रहो हो राबिया बसरी डिठो उन्यारो आ डिठई त पानी नजर कोन थो अचे हिय डुकण शुरू कये हिय डुकण शुरू कये त को पानी जी जरड़ी मिले इन जानवर के प्यारा त हिन जी जिंदगी बची वने त मुजो सुनो रब राजी थी पे। बीबी राबिया बसरी उन कुतड़े जे नंढड़े बलर जी जिंदगी बचाइण जे ला एकड़ो खूह नजर आयो दौड़ंदी उते पहुतिया हाणे पानी कीअं कढे ज़रियो कोन हुयो ठाव कोन हुया पंहिंजे मथे वारे दुपट्टे खे लाहींदिया पंहिंजे रए खे लाहींदिया उन में भितर या अहिड़ो को पत्थर बथंदिया हेठि निबड़ी करे उन खे खूह मां ॿोड़े वात ते झले करे उन जो पानी निपूड़ी दिया पंहिंजे वात में गॾु कंदिया हिकड़ी गुरड़ी वात में गॾु कंदिया होॾा पानी जो कपड़ो आलो करे टोड़ी ईंदिया उन बलहरड़े जे मथां उहो वात वारो पानी आस्ते आस्ते ॾींदिया जीअं उन बलहरड़े खे पानी मिली वियो रग मुंहिंजे रब जे ज़ात जो हुयो उहो बलहरड़े में जान अची वई हेॾा हुन फर्श ते हलण शुरू कयो होॾा मुंहिंजे रब कबूल करे राबिया के फर्श तो उतारे अर्श ते पहुंचाए छड़ियो। खुदा जो खौफ इन खे चइबो आ खुदा जो खौफ इन खे चइबो आ इंसान त परे जी ॻाल्हि हा पर जेकर को जानवर जो बचड़ो भी इएं रस्ते में पयो हुजे त उन खे इएं बेदर्दी सां न छॾजां दिल में ख्याल कजां त हिन खे भी त मुंहिंजे रब पैदा कयो आ हिन खे भी मुंहिंजे अल्लाह पैदा कयो आ जॾहिं न इएं कंदे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ पोइ मुंहिंजो सुहिणो करीम रब राज़ी थींदो जॾहिं न मुंहिंजो यार राज़ी थींदो त बेड़ो पार थी वेंदो। हाणे इबादत के बचाइण जे ला कहिड़ी शइ जी ज़रूरत आ विसरी मौलवी मथो हणी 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 बीहे जेॾीमहिल सुबुह थिए था ॾे ख़बर मौलवी हा यार चङो ॻाल्हाई छा चई अलाए छा ॻाल्हाई चङो ऐं मुंहिंजा दोस्त ईअं न कर इबादत बचाइण लाइ छा जी ज़रूरत आहे चओ इश्क़ मुस्तफ़ा जी ज़रूरत आहे ईअं लॻंदो आहे त ॼण तकरीर थिए ई बसि हिन चओ पासे वारनि वारा थी ॿिया वीचारा ईअं ऐं अल्लाह जा बाना लफ़्ज़ लफ़्ज़ ते गौर कयो ज़िंदगी अलाए केतिरी आहे हाणे मुस्तफ़ा जंहिंखां पुछंदे हेतिरा वेठा हो आहे जेको चयो त मूंखे इश्क़ मुस्तफ़ा न आहे जंहिंखां पुछबो चवंदो मां आशिक़ हा महबूब जो मां आशिक़ अदा इहा हक़ीक़त आहे न लेकिन मुंहिंजा दोस्त अज़ीज़ यार सदाए सबको यार सदाए सबको जानी जुबानी आहे आसानी पर कम पवे ता कल पवे सबको चवंदई मां तुंहिंजो यार पर कॾहिं अटो खुटी वञे चएसि अन जी बोरी ॾे त ख़बर पए त यार आहे या क्याड़ी थो खने यार जी खबर दुखी महल में पवंदी आहे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ आशिक़ सदाइण सवलो आहे मगर आशिक़ थियण ॾुखियो आहे तव्हां आशिक़ आहियो मञा थो मां गुनाहगार आहियां लेकिन आशिक़ जी निशानी कहिड़ी हूंदी आहे कसम अथव पंहिंजे पैदा कंदड़ रब जो ईमानदारीअ सां जवाबु ॾियो आशिक़ उन खे चइबो आहे जेको जीअं उन जो महबूब कंदो आहे आशिक़ ईअं ई कंदो आहे
यो सच्चा या गाल तो तोखे सब सुझदी हुंदी न जो तो हो वण केड़ो जेके वाव झूठो को न दिनो आ सब को मुजा दोस्त वण के लोडियो वेठो आ पो के के थोड़ो सजी झूठो अचेयो आ के घट आयो आ ए मुजा दोस्त अजीज आशिक उन के चेबो आ जेको पंजे महबूब जी हर अदा ता कुर्बान थींदो आ पंजे महबूब जी हर अदा के पंजी अदा बनाईंदो आ पो जेकॾहिं तव्हां सां सभई आशिक मुस्तफा आहियो त पो जरा पंजे अंदर में झाती पायूं त आशिक मदीने वारे मीर जा था सदायूं ऐं असां वरी ताबेदारी कंहिंजी करे रहिया आहियूं। चुप थी यासी न गाल अचे वई सिधी बियो त छदे दाढ़ीअ जो वज़न घणो आ मुझे ख्याल में जेकॾहिं सॼी दाढ़ीअ जो वज़न तोर जे तरह में घणो थींदो छटाक थींदो वध में वार जो ॿियो घणो थींदो केॾी ॾुखी आ केडी दुखिया थोड़ो मां नथो चवा ता रखो रखो न रखो तहां जो मसलो मुके छा थींदो अरे लोगो तुम्हारा क्या अरे मैं जानू मेरा खुदा जाने मां तवा के छो चवा चवण छदे दिनो थो मुजा मुर्शिद करीम फरमाइंदा हन छो था के चो त तू दाढ़ी छो नथो रखी मुजा साईं छा कयो पाण फरमाइंदा हन एड़ो किरदार अदा कयो जो अगलो तवा के दिसी पाणी दाढ़ी रखण ते मजबूर थी वने अजीजा ने मन अध छटांग न रखण ऐं रखण जो दिल चवे थी हिकड़ो गुफ्तो बुधाई जडे फिरौन हजरत मूसा कलीमुल्लाह जे मुजा दोस्त पोया लगो हो याद अथव न पूरो लश्कर वठी लगो हो हजरत मूसा अल्लाह जो नबी जीअं दरिया में घड़ंदो आ हो बि पोया पहुचंदो आ हजरत मूसा कलीमुल्लाह पांजे गुलामन सूदो विच में फिरौन भी अचे कपर ते पहुचंदो आ दरिया जो पानी टुटो पियो हूंदो आ जडे हजरत मूसा कलीमुल्लाह हुन पार पहुचंदो आ फिरौन जो लश्कर विच में पहुचंदो आ अल्लाह जो हुक्म थींदो आ पानी के त पाण में मिली वञ पानी मिली वेंदो आ हड़ई फना थी वेंदा हन हिकड़ो बची वेंदो आ इने बची वेल जी गाल कान बुधी थई न अज बुध सबई गरक थी वेंदा हन मगर हिकड़ो बची वेंदो आ जेको बची वेंदो आ ओहो केरा जे जिंदगी में हजरत मूसा के सभनी खां वधीक ईज़ायो हुयो छा कयो हुयो सोच जवाब दे छा कयो हो हजरत मूसा कलीमुल्लाह के ईज़ायो हुयो अल्लाह जे दरबार में हजरत मूसा कलीमुल्लाह अर्ज कयो ओ मुजीम रब सभनी जालिमन के गरक कई जेके जिंदा रखियो थई इन त सभनी खां वधीक मूंखे ईज़ायो हुयो इन जे जिंदा रखण में मौला तुंहिंजी कहिड़ी हिकमत आ मुझे बेनियाज़ रब जवाब ॾिनो ऐ मुंहिंजा मूसा मां रब ॼाणा थो इहो तोखे ईज़ाईंदो हुयो पर मुंहिंजा मूसा मूंखे जवाब ॾे इहो ईज़ाइण वारो कीअं ईज़ाईंदो हुयो हज़रत मूसा जवाब ॾिनो मौला मूं जहिड़ी दाढ़ी रखी करे ठठो ठठोलू करे माण्हुनि खे ॿुधाईंदो हुयो मूं जहिड़ी असा खणी करे मुंहिंजो नकल करे माण्हुनि खे ॿुधाईंदो हुयो मूं जहिड़ो अंदाज़ अपनाए करे माण्हुनि खां खिलाए दाद वठंदो हुयो मुंहिंजे रब जे ज़ात फरमायो ऐं मुंहिंजा सुहिणा मूसा तोखे ईज़ाईंदो त हुयो पर निस्बत तुंहिंजे जिस्म वारीअ सां पंहिंजे जिस्म जी कंदो हुयो मां अल्लाह के जेको नबीअ जे निस्बत सां निस्बत कंदो आ मां रब उनखे भी मुआफ़ करे छॾींदो आहियां जवाब दे मुसलमान हाने खुद जवाब दे हजरत मूसा कलीमुल्लाह जे निस्बत वारो अल्लाह मुआफ करे छदे जेकॾहिं तू इन नियत सां मुझे हुजूर जी सुहारी रखी त यार मरण महल कपड़ा बिलाहे वींदा ई कोट बिलाहे वींदा त्रिजोड़ीअ वारी चाबी त पहिरीं खणदा त को ॿियो न चए थी बीहे कपड़ा बिलाहींदा के मौलवी खणी वींदा के वग़ैरह वग़ैरह खणी वींदा अगर गॾु हलंदी कब्र में ये मुझे मुस्तफा जी सुन्नत इनके केर कुछ न चई सघंदो हिकड़ो दिल में ख्याल रुगी तू तसव्वुर कर त यार मूसा कलीमुल्लाह जे निस्बत
निस्बत जे करे अल्लाह उन जे मशकिरे जे वक्त जे मशकिरे खे भी मुआफ़ कयो। मां त भला गुनाहगार ताहियां पर हुजूर जी सुन्नत खणी वञा मन में मुंहिंजो रब ॿिया मुंहिंजा नेकियूं न हुजन मन इन हिकड़ी नेकी जे करे रब मूंखे मुआफ़ करे। आहीं त ॾाढो गुनाहगार पर मुंहिंजे यार जे सुन्नत सां आयो हुई मन सुन्नत जे करे रब मुआफ़ करे। ऐं मुंहिंजा दोस्त रुगी इहा नियत करे रख मन मुंहिंजो रब राज़ी थी पवे। याद रखी छॾ हे सुन्नत मुल्लनि जी कोन्हे को दाढ़ी वारो मुल्लो दाढ़ी वारो मुल्लो छो न दाढ़ी वारो मुल्लो दाढ़ी वारो बि हुजूर जो उम्मती तूं बि हुजूर जो उम्मती उनखे बि हुजूर तौफ़ीक़ ॾी तोखे बि ख़ुदा तौफ़ीक़ जंहिंखे दिलि चवे को रखे बाक़ी दाढ़ी को मुल्लनि जो ठीको कोन्हे को। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हे मुंहिंजे हुजूर जी सुन्नत आहे। हा मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मां अर्ज़ पे कयो जुमिलो मोटी अचां 8 में बाक़ी 2 मिंट आहिनि। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मां अर्ज़ पे कयो त आशिक उनखे चइबो आहे जेको पंहिंजे महबूब जी पर ते हलंदो आहे। जेकर तूं असां आशिक आहियूं उम्मीद बि आहे त इंशाअल्लाह ताला भला आहियूं न मन थी पऊं त पोइ अचु त अॼु खां वठी पंहिंजे दिलि सां हिकिड़ो फ़ैसिलो कयूं त पंहिंजे महबूब मदीने जे मीर जे शरीयत ऐं सुन्नत खे ज़िंदा कयूं। हुजूर जे सुन्नत सां प्यार कयूं हुजूर जे शरीयत सां प्यार कयूं। मां तव्हां खां थो पुछां भला हे जेके कांडेरे कीरे जे ॻोठ वारा नौजवान आहिनि नंढड़नि खे तोहराइनि तॾहिं बि ज़िक्र ऐं दुरूद जी महफ़िल नंढड़नि खे पढ़ाइनि तॾहिं बि ज़िक्र ऐं दुरूद जी महफ़िल अक़ीक़ो कनि तॾहिं बि ज़िक्र ऐं दुरूद जी महफ़िल। छा हिननि खे मायूं रत कोन कंदियूं हूंदियूं? जवाब ॾियो सच त चओ न। अॼुकल्ह बादशाही जिथे किथे औरतुनि खे अल्लाह ॾेई छॾी आहे जिथे किथे माशाअल्लाह ॾाढियूं लॻी पयूं आहिनि। जॾहिं तो साम्हूं सां मसइलो आहे न न न असांखे मंगण हार खपे न न न असांखे मूवीअ वारो खपे असां घड़ी खंद को सटको कुटको ॾियूं ओड़े पाड़े खे खपे। औरत जी फितरत आहे चुप करे पई वेंदी गाड़ीअ में वेठी हूंदी न शादीअ ते वेंदियूं चुप हूंदियूं थकिजी पियल हूंदियूं पर जीअं के शहर मां लंघंदियूं माण्हू ॾिसंदियूं ऐं गीत ॻाइण शुरू का वॼाइण शुरू कंदियूं। यानी उनजी फितरत आहे उनखे शोर खुल में मज़ो ईंदो आहे उनखे माण्हुनि में पंहिंजे नाटक ज़ाहिर करण में मज़ो ईंदो आहे जीअं मशकिरे खे मज़ो ईंदो आहे न। ऐं मुंहिंजा दोस्त सवाइ उन्हनि औरतुनि जे जस हिन ॻोठ जूं औरतूं जेके पंहिंजे मर्दनि खे मजबूर नथियूं कनि त को तव्हां राग जी महफ़िल करायो असांजो सिकी लधो पुटड़ो आहे असांखे के फलाणा ॻाइणा घुराए ॾियो असांखे मंगण हार घुराए ॾियो पर अल्लाह जी ज़ात इन औरतुनि खे सलामत रखे जेके पंहिंजे मर्दनि खे चवनि थियूं त असांजे बचड़नि जे अक़ीक़े ते बचड़नि जे तोहर ते मुंहिंजे मुस्तफ़ा जे मीलाद जी महफ़िल सजायो हुजूर जे दुरूद जी महफ़िल सजायो अल्लाह जे ज़िक्र जी महफ़िल सजायो। उहे इन महफ़िल में अचनि जेके अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जो कलाम ॿुधी दिलि ख़ुशि करे वञनि। यकीनन अल्लाह जे रहमतुनि जो नुज़ूल थींदो या कोन थींदो? ऐं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अचो त तव्हां सां बि ईअं सच्चा दीवाना मता वरी सोचो त मौलवी आशिक़ बणे पंहिंजा जलसा थो वधाए न न मूंखे उहे मालिक जो कुर्ब घणो थियल आहे। मां तव्हांजी भलाई जी ॻाल्हि थो कयां ज़रूरी कोन्हे त मौलवी घुरायो ज़रूरी कोन्हे त वॾा जलसा कयो पर मुंहिंजा दोस्त पंहिंजूं शादियूं पंहिंजूं ख़ुशियूं नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे शरीयत जे मुताबिक़ कंदासीं त रब बि राज़ी थींदो मदीने जो घोट बि राज़ी थी पवंदो। कुरान जी आयत पढ़ा 8 त थी विया मूंखे त सीउ कोन थो थिए गरम थी वियो बाडी तव्हांजो छा हाल आहे? अदा पोयां तव्हां ॿुधायो सी कोने अल्लाह जी ज़ात तव्हांखे जहन्नम वारी गर्मीअ खां पंहिंजे पनाह में रखे। ए कुरान जी आयत ॿुधो जेके न शादियुनि में गैर ज़रूरी ठठ ठांगर कंदा हो हिकिड़ो रब ॾिनो आहे सिकी पिनी ॾिनो आहे कुझु त ठठड़ो कयां मता माण्हू चवनि त एॾो सेठ लॻो पियो आहे ऐं वरी कुझु कोन कई। ॿुधो कुरान अल्लाह फरमायो ज़ालिकुम बिमा कुंतुम तफरहून फिल अर्द बिगैरि हक़ व बिमा कुंतुम तमरहून उदखुलू अबवाब जहन्नम खालिदीन फीहा
मुझे बेनियाज रब पंहिंजे क़ुरान करीम में फरमायो ज़ालिकुम बिमा कुंतुम तफ़रहून फिल अर्दि बिग़ैरिल हक़। ओहे माण्हू जेके मां रब जे ज़मीन ते ख़ुशू कनि था। ज़ालिकुम बिमा कुंतुम तफ़रहून, नचन कुॾन भी था, ख़ुशू भी कनि था, शादियाना भी कनि था मां अल्लाह जे ज़मीन ते, मगर बिग़ैरिल हक़, उन ख़ुशीअ में मां अल्लाह जे ज़ात जो ज़िक्र भी नथा कनि, हक़ जो ज़िक्र नथा कनि। हक़ केरा? रब जो क़ुरान ॿुध ज़ालिक बिअन्नल्लाह हुवल हक़, अल्लाह जी ज़ात हक़, इन्न हाज़ा लहुवल क़ससुल हक़। इन क़ुरान में जेकी कुछ मौजूद आ रब तो चवे उहो हक़। या अय्युहन नास क़द जाअकुमुल हक़ मिर रब्बिकुम, ऐ इंसानो मुझो मां रब जे तरफ का मुझो महबूब तव्हां दे हक़ बणजी आयो आ। मुझे बेनियाज रब फरमायो जेके पंहिंजे ख़ुशिन में न मां अल्लाह जो ज़िक्र था कनि, न मुझे क़ुरान जी तिलावत था कनि, न मुझे महबूब जी तारीफ़ था कनि। मुझे रब फरमायो व बिमा कुंतुम तफ़रहून फिल अर्द बिग़ैरिल हक़ व बिमा कुंतुम तमरहून। उहे भले नची वठन, उहे भले ख़ुशू करे वठन, मां नथो चवां रब जो क़ुरान वञी खोल उदखुलू अबवाब जहन्नम खालिदीन फीहा। मुझे अल्लाह जे ज़ात फरमायो उन्हनि जे लाइ जहन्नम जो दरो मां खोले थो छॾियां ऐं उहे जहन्नम में हमेशह जे लाइ रहंदा। हाणे देख एस तो तू बेमयार होए ख़बर कान है, यकीन न चई त तुझे गोठ में को न को कुरान जो हाफ़िज़ हुंदो, उन का पुछ जाते कुरान जी आयत आहे किथे। इन सजण साईं जे चरे फ़कीर जो समय टाकोड़ो विझी छॾियो, एडी वडी आयत कुरान जी पढ़ी ऐं सिधो सो तर्जुमो करे नसी। हा मुंहिंजा दोस्त खुशू कर, खुशू कर, पर अहिड़ी खुशू कर जेको खुशी जे एवज़ तोखे खुशी मिले। यानी तू फर्श ते खुशू कर त अल्लाह तुझे ला अर्शन ते खुशू कराए। तू ज़मीन जे मथो खुशू कर त मुंहिंजो रब ज़मीन जे अंदर कब्र खे तुझे खुशी ला बनाए। कीअं खुशी थींदी उहा जी हिनन कीरन दोस्तन कईया। बचड़न जो तोहरा अल्लाह जे क़ुरान जी महफ़िल सजाइया, बचड़न जो तोहरा रसूलुल्लाह जो शान बयान करण जे ला महफ़िल सजाइया। हुज़ूर जे सहाबा जो शान बुधे, औलिया अल्लाह जे निस्बत जो शान बुधे। बुधाए त हिते अल्लाह जी रहमत जो नुज़ूल थींदो या न थींदो इंशाअल्लाह ताला। हाणे सोच में अचे वियासीं यार मुंहिंजे लाइ हीअ रुकावट कीअं कयां, छा कयां। ऐं मुंहिंजा दोस्त ऐं मुंहिंजा भाउ, जॾहिं न बिल्डिंग ठहंदी आहे, भले 15 माड़ बिल्डिंग ठहे, पर उन जी इब्तिदा पहिरीं सिर सां थींदी आहे। उन जी शुरुआत छा सां थींदी आहे? हिकड़ी सिर सां थींदी आहे। भले 10 माड़ ठहे या 20 माड़ ठहे, तू फिक्र न कर, तू दिल में इरादो कर त इंशाअल्लाह ताला मुंहिंजा मौला ने जॾहिं बचड़न जी खुशी कंदुसि, तुंहिंजे रब जे क़ुरान जूं लोलियूं कराईंदुसि, तुंहिंजे महबूब जे इश्क जूं बोलियूं कराईंदुसि। तू इरादो कर, पोइ जेकॾहिं मौत बि मथे ते अची हुई, तू त जान छॾाए पोयां ॼाणनि उन्हनि जो कमु ॼाणे। अल्लाह जी ज़ात बाबरकात जा बानो, अल्लाह जी ज़ात मुंहिंजो चवण तव्हांजो ॿुधण पंहिंजे बारगाह रब्बुल इज़्ज़त में क़बूल फरमाए।